माहवार मैगज़ीन हमसरी हैदराबाद शुमारो अक्टूबर 2020 सिलसिलो कहाणियूं उन्वान वारीअ जो पंध कहाणीकार इमदाद कान्हियो हू सहरा में हली हली खुद सहरा थी पियो हो। जिते अखियूं उञ हुयुसि उते रूह बि रुञ हुयुसि। हू रुञ में रुली रुली रुञ थी पियो हो। हू अञा कंहिं पधर में न पहुतो हो। पधर जो पंध वेझो हुयुसि पर अञा हू पंध में हो। उन ये लस वारे गस में हो जितां सन्हू पेचरो पधर में वञी थे खोटो। उन ये पधर ताईं पुॼण लाइ हू अञा हलियो पे ऐं परियां ओलह में सिज ॾींहं खे अलविदा चई रहियो हो। सिज अलूप थींदो पे वियो पर हुन सांझीअ जी रड़ खां पहिरियां पधर में पुॼी जोगीअ जे कदमनि में किरण थे चाहियो ऐं इन्हीअ करे संदुसि साणी विख में बि के क़दुरु तिखी हरकत अची वई हुई। हू सिधो भिट जी लस खां भिट ते चढ़ंदो वियो पर उमालक हिकु सुरबाट संदन कन में गूंजे गुम थी वियो। धूड़ में लटियल मुंहुं धोई पोइ भिट चढ़ ऐं हुरखुर में पइजी वियो। जलंदड़ ॿरंदड़ ॾींहं जे ॾुखंदड़ पंध उलाह उछड़ींदड़ सिज में गरम थी वियल हवा जी ततल लू कंडियुनि जी छिटीअ छांव में कढ़ंदड़ वारीअ ते घड़ी खन दम पटींदड़ लुक जी लूसाट ऐं गरम हवा में धरतीअ जी उॾंदड़ धूड़ हिन जे मुंहं खे मिटीअ जे तहनि में ॻोहे छॾियो हो। हुन मुंहुं धोइण जे सुरबाट खे रद्द कयो ऐं इरादो कयाई पहिरीं भिट ते चढ़ंदुसि, वारी झाॻींदुसि, पोइ मुंहुं धोईंदुसि। जंहिंजी काण लुकूं लूसाटे कही आयो आहियां, पहिरीं उन वटि पुॼंदुसि, पोइ मुंहुं धोईंदुसि, पोइ चीड़ चगुनि मां कढंदुसि। पर सुरबाट संदसि जुंद न छॾे वरी कन में भुणको आयुसि। जेकर मुंहुं धोइण बिना भिट चढ़ियो आहीं त वरी पोइ मुंहुं धोइण लाइ हेठि लही न सघंदे। हुन जा वधंदड़ कदम भिट आॾो ईंदड़ पहिरें चौवाटे ते ॾावण जी बीह रहिया। सुरबाट वरी आयुसि। अध में उथण जुगाए कोन, मंज़िल इहा ई आहे, मुंहुं धो। हुन जो रुख मुड़ी वियो, लस जो पासो छॾे तड़ ते आयो। कुझु छंडा पाणीअ जा मुंहं ते हणी मुंहुं बिना उघण जे झटि तड़ ॾांहुं वरियो वापसि त पोइ मथां ई ॾांहुं हुन जा कदम तिखा तिखा खजंदा विया पर भिट जी वारीअ वारो पेचरो उभो ऐं कदम सोघा कंदड़ हो। हू भिट ॾांहुं वेंदड़ पेचरे ते विख विख सां विढ़ंदो हली पियो। भिट ते चढ़ियो पे पर अञा भिट जी पहिरीं उभी चोटी पर भरी हुई। वारी कदम थकाईंदड़ हुई पर पोइ बि संदुसि विख भिट जे मथां तिखी हुई जो हू यकसाही भिट जो पहिरियों दड़ो उकरी वियो ऐं मथाईअ ते पुॼी बीह रहियो जो ज़रे तां कंहिंसां टकरजंदे पाण बचियो हो। कारनि कपड़नि में मलबूस जोगिण बेख़यालीअ में जो पोइ ते मुड़ी त मुंहं में हीउ अची वियुसि। संदुसि मथो हिन जे मथे में थे लॻो पर उहा पाण बचाए वई ऐं हीउ पत्थर बणिजी बीही रहियो ऐं जोगिण अॻिते वधी वई। जोगिण भिट जे पहिरें पधर ते जोग में वेठी हुई। खेसि पंहिंजे पोयां कंहिंजे अचण जो को गुमान न हो। ही बि अञा मस अची बीठो हो। उहा बेख़यालीअ मां उथी ऐं पोइ ते मुड़ी हुई जो हिननि जा हिक टकर में कई टुकुर थी पिया हुआ। जोगिण हली वई पधर मां
ऐं हुन पंहिंजा साह सोघा करे वरिता जो जोगिण जे ख़िलाफ़ मामूल नाज़ुक पेर ऐं ढंढ नेण ॾिसी ही पल लाइ छिरकी पियो हो। पर पोइ हुन उजरा पेर उजरा नेण ॾिठा अणॾिठा करे छॾिया ऐं उतां तिखो गुज़रंदे ॿिए पधर जूं चाढ़ियूं तिखियूं तिखियूं चढ़ंदो अंदरि हलियो वियो। भिट जी आख़िरी मथाईअ ते जोगी दूहीं दुखायो वेठा हुआ। कंठा कोलाबा तान तंबूरा त सुरंदा मुरलियूं ऐं कुझु वटियूं जमना ठिकर ऐं गोदड़ियूं आस पास में टिड़िया पखड़िया पिया हुआ। मुहिड़ में जुती लंघवट छॾे हू वेकिरे पधर मां गुज़री आगुर ते हलियो आयो। आगुर मां अॻिते वधी हू अची हिकु चांठ ते किरी पियो। सांझीअ जे गुज़री वञण खां पोइ कई पल भिट जे मथां हू चांठ ते कंधु लाड़े पियो रहियो। सुध मां बेसुध थी पियो ॼण। हू बेसुर्त हो। खेसि कंहिंजी बि का सार न रही। घणी देर ईअं चांठ ते बेकैफ़ थी पे रहण खां पोइ जॾहिं हू उथियो हो तॾहिं संदुसि निगाह में साॻी उञ ऐं साॻी रुञ हुई। उन जूं अखियूं सहरा थी पयूं। हू चांठ खां उथियो ऐं अॻिते वधियो ऐं हिकु जोगीअ जो पान उनखे का शिकायत करण अजाई ऐं ओखी थिए लॻी। हुनखे कंहिंखे बि का बि मयार ॾियणु न थे वणी। ही हिन ॻाल्हि जो क़ाइल हो त जोगी पाण हुन जी दिलि जो हाल परूड़े। गुरूअ खे पाण पंहिंजे पेरूअ जो दरमान सम्झणु घुरिजे। गुरूअ खे पाण पंहिंजे चेले जे दिलि जो दास्तान ॼाणणु घुरिजे, परूड़णु घुरिजे। हुन कुझु बि न कुझु। बसि जोगीअ जो दामन झले ख़ामोश ख़ामोश ॿाहिरि ताईं पढ़णु पढ़ियो बीठो रहियो ऐं संदसि खुलियल अखियूं पधर ते टिड़ियल पखड़ियल अनेक टुटल तारूं ऐं तारा सुरंदा ऐं मुरलियूं गुल ऐं कलियूं गोदड़ियूं ऐं गोदड़ियुनि में मखमल मोती ऐं कंकर बस के रंग ॾिसंदियूं रहियूं। हुनखे का कल ई न हुई त जो पहर हू जोगीअ जे सेरांदीअ खां मथो टेके कंहिं सहर में गुलतान ऐं गुम थियो बीठो हो। केई रंग संदसि भर में ठहिया जुड़िया विखरिया ऐं टिड़िया पखड़िया हुआ, पर हिनखे का परूड़ न हुई। बसि जॾहिं हुन जोगी जे दामन मां पंहिंजा हथ ढेरा कया तॾहिं जोगी ॼण अहलजी पियो। हुन जोगीअ जो पांधु न छॾियो, सेरांदी छॾे पेरांदी वरिती। कोपल पेरांदीअ वटि बिही हुन हिकु थधी आह भरी ऐं पोइ आगुर ते निकिरी आयो। आगुर ते इबादतगाह जी कुंड वटि अची अकेलो हू मुंहुं मोननि में हणी वेही रहियो, ॼण पाण सां पाण ई ॻाल्हाईंदो हुजे, ॼण जोगीअ सां जियो में ॻाल्हाईंदो हुजे। हू ईअं वीरान वीरान वेठो रहियो। अयामन जी उञ हुन जे अंदर मां गुज़री अखियुनि में लही आई, पर हुन का बि बिड़क ॿाहिरि न कढी। मन जी तौंस दिलि में दॿाए हू ईअं ई मुंहुं मोननि में हणी बेसुध थी वेठो रहियो, ॼण हिन दुनिया में हुजे ई न। के जोगी के रोगी ईंदा रहिया वेंदा रहिया, हुन पंहिंजो लाड़ियल कंधु मथे न खयो। खेसि कल ई न हुई त केरु संदसि भर मंझां गुज़रियो। केरु आयो केरु वियो, हीअ क़तार दर क़तार गुज़रंदड़ माण्हुनि जे पेरनि में
मुंहुं मोननि में हणी वेठो रहियो। का ठोकर लॻिस, कंहिं ओरहांगियो हुनखे, पर ही चुपचाप बुत बणियो वेठो रहियो। जो राति जो पहिरें पहर जो ॻच हिसो गुज़री वियो ऐं जोगियुनि जी दुखंदड़ दूहीअ मां दर्द जा वरलाप गूंजण लॻा ऐं टुटल तारूं ॻंढिजी सिंध जी सुर्त में अची वॼण लॻियूं। छिड़ियल तार हिन जा फट छोड़े छॾिया। तूं हबीब, तूं तबीब, तूं दर्द जी दवा, जानिब मुंहिंजे जीअ में आज़र जा अनवा। साहिब ॾे शफ़ा मियां मरीज़न खे। पहिरें वरलाप ते हुन कंधु मथे खयो ऐं जोगीअ जी कूक संदो आलाप संदसि रुञ रूह जी पुञ पधर में रड़ थी उभरियो। उञ जी शिद्दत हुन जे मन जे सहरा जूं सरहदूं परे परे ताईं डिघेरे पखेड़े वई। बरपट जा छेड़ा अणखुट थी पिया। हुन जी रूह ऐं ही रग रग ॾुखण लॻो, लुछण लॻो, वॼण लॻो। दर्द जी हैज हाणे हिन लाइ सहण मुश्किल थी पियो हो। तार अॻ खां तिखी थी वञण लॻी। हुनखे ईअं लॻो ॼण जीअं संदसि रूह का कटियल कटार हुजे या नस नस वॼंदड़ तार हुजे, जंहिंखे दर्द जी हिक हिक आङुर छेड़ींदी पई वञे। हुन ॼातो थे दिल दंबूरो जिन वारा वरलाप जोगी खां सवाइ को नथो सुणे ऐं सम्झी सघे। जेको ही मस मस महसूस करे रहियो आहे सो सभु जोगी ॼाणे थो। हुन कुंड छॾी ऐं सिरकी अॻिते आयो। मेड़ में मौजूद जोगियुनि जी भर वठी अची वेठो। वॼंदड़ तारुनि ते जोगियुनि जूं आङुरियूं डोड़ी रहियूं हुयूं। घणा तृष्णा सरमस्त थी पिया हुआ ऐं भिट जो आगुर आधीअ महल वजद में अची वियो हो। उथो वेदा मारे हो, उथो वेदा मारे हो, वो वञो दभखणी, वो वञो दभखणी, वञो दभखणी, वञो दभखणी। दिल में दर्द पिरिन जो, दिल में दर्द पिरिन जो, विरसा विरसा विरसा। हुन वाईअ जी कूक ते पाण खे भिट मथां हिंदोरे में लुॾंदे लमंदे ऐं लमंदे लुॾंदे डहंदे किरंदे भायो। हू ईअं तांग ताउंस ऐं तड़प में कंहिं मिर्ग वांगुरु उते वेठो रहियो। दुखंदड़ तारूं कंहिं घड़ी थधियूं थी वयूं थे त कंहिं महिल जोश में अची रक़सां रक़सां थी पयूं थे। आधीअ जो भिट ते कूकुनि जो आबशार पखड़ी पियो। हर ॾिसा गूंज हुई बेकैफ़ी बेचैनीअ जी ऐं ही लहज़ो लहज़ो बेकैफ़ कूकुनि सां गॾु तड़पी तड़पी तार तार थी वॼंदो रहियो। जो मालिक राति जो ॿिए पहर में जेॾी महिल हुन कंधु मथे खणी जोगीअ जो वजद थे ॾिठो त हुन महिल संदसि निगाह ॾीए जी रोशनीअ में टामे जी बुत सां टकराइजी वई। हुन जोगी न ॾिठो, हुन टामे जो बुत ॾिठो। टामे जो बुत न हो, हीअ त उहा ई साॻी जोगण हुई जेका संझा वेल हिन सां विड़ी वई हुई। कारे वॻे में मलबूस जोगण हुन जे अॻियां वेठी हुई। ही जोगण खे ॾिसी जोगीअ खे ॾिसण लॻो, पर अंत हिन जे अंदर खे वधियो हो सो ही वरी पंहिंजो मुंहुं मोननि में हणी वेही रहियो। पर हिन भेरे हू घणी देर पंहिंजो मुंहुं मोननि में लिकाए न सघियो। इज़्तिराब संदसि जीअ में विलोड़जी वरियो हो। मोननि में मौजूद मुंहुं खेसि सुकून ऐं तरतीब ॾेई न सघियो ऐं हुन मुंहुं मथे खणी वरितो ऐं वरी
जोगण खे ॾिसण लॻो। जोगण जेका हर शइ खां बेनियाज़ तंबूरे जे वठ ते कंद लोॾे लोॾे गहर में बेसुर्त हुई। हुन जे रूह जो रुञ तंबूरे जी दाह ते आगम आगम थी बरसी पियो हो। हुन जोगण जूं ढंढ अखियूं ॾिठियूं ऐं दिलि में पंहिंजी सोढ़ो थी पियो। 100,000 मैलनि ते पखड़ियल हुन पंहिंजे रुञ रूह जो सहरा जोगण जी ढंढ अखियुनि में विञाए छॾियो। तंबूरे जी तार वॼंदी वॼंदी हुन जी तंद तपाए छॾी। हुन कारे लिबास में वेढ़ियल जोगण खे पंहिंजे साम्हूं वेठल ॾिठो। वॾा नैण कटोरा ॼण मध गहरीला, खुलियल डिघा वार कारा कुल्हनि खां हेठि पखड़ियल ॼण बादल ऐं झुड़ घाटा, गिची सन्ही जंहिंजो रंग टामू बरंदड़ शोले ते तजला ॾींदड़। डिघा हथ खुलियल ऐं उजरा ऐं डिघियूं आङुरियूं जोगण जूं हिन बरंदड़ ॾीए जी वट विसामण खां अॻु ॾिसी वरी हुन मुंहुं मोननि में हणी वरितो। सुख न आयुसि। कंधु खणी वरी जोगीअ ॾे ॾिठाई। हुन जी निगाह में सवे मयारूं हुयूं जेके जोगीअ खां सवाइ कंहिं बि नथे ॼातियूं। ॿियो को ॼाणे बि कीअं हा। हर को पंहिंजे अंदर में अजनबी हो। जोगण बि कीअं ॼाणे हा त हुन जे हुर्दे में कहिड़ा बयाबान हुआ। जोगण पंहिंजे कटार में काबू हुई। सो जोगण हुनखे अखि खणी बि ॾिठो न त हू जोगण कीअं परोड़ी सघे हा त को थूहर विजूद पधर ते बेकैफ़ आहे जेको खेसि ॾिसंदे सहरा मां बरपट थी वियो आहे। राति जो ॿियो पहर गुज़री चुको हो। ही वधीक उते वेही न सघियो जो हुन ॼातो पे मुंहुं मोननि में हणण सां बि हाणे करार कोन्हे। वस खां बेवस थी पवण खां पहिरीं थाक मटाइजे न त थिड़ण सां थूहर वजूद वधीक छिलजी पवंदो। इहो थियो पर दंबूरे पंहिंजो वरलाप न छॾियो ऐं आगुर मटे पधर ते आयो ऐं उत्तर मुंहुं करे अकेलो वेही रहियो। जोगी ऐं कूकू ऐं जोगण हुन जे पुठियां रहिजी विया। हुन गुफ़ा में ॾिसी तारा ऐं अंधेरो तकण बजाए कंध गोॾनि ते लाड़े छॾियो। सोचूं लहर लहर थी संदसि हाव में उथण लॻियूं पर हिन जोगीअ खे कुझु बि न चयो। हू हुते काई देर ईअं अकेलो अकेलो उदास निरास वेठो रहियो। कूकुन जो पड़ाॾो वरियो पे ऐं ही अंदर ई अंदर दुखियो ठरियो पे त कंहिं छुहा ते छिरकी पियो। उदास आहीं? अचण वारे चयुसि। ही को बि जवाब न ॾेई सघियो। हिन पंहिंजी बेकैफ़ हालत हुन पधर ते वेही नवेकली गुज़ारण पे चाही। हू हुन जी अकेलाई में काहे पियो। ही हैरत अखियुनि सां ईंदड़ खे ॾिसण लॻो। जंहिं मुर्की पुछियुसि, उदास आहीं? मां फट खोलण लाइ बि थो सम्झां, हिन थधिया भरे चयो। ऐं दारूं न सम्झी सघंदड़ अॻियां दर्द जोगिन जी जूए में उदास अचण वारे हुन जी ॻाल्हि कटींदे चयो। तूं जोगी आहीं? हुन पुछियो। मां रोगी आहियां, अचण वारे चयो। जोगी दारूं कंदड़ हूंदा आहिनि? हा, जोगी दारूं कंदड़ हूंदा आहिनि, हुन चयो। पर तूं छो उदास आहीं? मां उदास न आहियां। हुन हिकु नज़र जोगीअ खे ॾिठो ऐं चयाईंसि, मां सहरा आहियां, रुञ बयाबान आहियां। मुंहिंजो जोगी मुंहिंजो आगम आहे, मुंहिंजो सावण आहे। पोइ बि उदास आहीं तूं? जोगीअ चयुसि। हा, जोगी वसे नथो वॾ फुड़ो थी, सावण अचे नथो, मां उदास आहियां। जोगीअ मुर्की चयो, पोइ पंहिंजे जोगीअ खे उन जी दाह ॾे। दिल जूं दाहूं जोगी पाण परोड़े थो। पक अथई? हुन घूरे जोगीअ जी अखियुनि में ॾिठो ऐं पोइ चयाईं, हा, पक अथमि। जंहिं जोगीअ खे तुंहिंजी परूड़ आहे
उहो तुंहिंजो रुञ में सुञ में बहर शहर में झर झंग में तुंहिंजो हादी रहबर आहे। तुंहिंजो हिते कहिड़ो कमु? मां हिते कम सां न आयो आहियां। पोइ मां हिते जोगियुनि में पंहिंजो जीउ विञाइण आयो आहियां। जोगियुनि में तुंहिंजो जीउ विञाइजी वियो आहे? जोगीअ जी ॻाल्हि ते ही छिरकी पियो। कुझु पुछे हुनखे कुझु सम्झ में न आयो। सोचींदे हुन कंधु हेठि करे वरितो ऐं चांदोकीअ में वारी जाचींदो रहियो। जोगी हुन जे भर में वेठो रहियो। ख़ामोशी जॾहिं घर करे वई हर तरफ़, तॾहिं जोगी सांत टोड़ींदे चयो, मयार न ॾिबी आहे मन, हू हर हाल खां वाक़िफ़ अथई ऐं हर जाइ हामी अथई। ही कुछ ही न सघियो त बस मुरकी पियो जो उन जोगण जो सरापा संदुसि ख़्याल में अची वियो ऐं पंहिंजो बयाबान मन ॾिसी ही चुप थी वियो। रात जो आख़िरी पहर बि गुज़री वियो हो। कुकड़नि खां पोइ मुला बि बांग ॾेई इबादत गाह मां वञी चुको हो। हीअ अञा पधर में वेही वारी तके रहियो हो। खेसि ख़बर ई न हुई त जोगी न ॼाण कहिड़े पल संदुसि भर मां उथी हलियो वियो। परियां आगुर ते लुचंदड़ तंबूरा बि पखड़ींदड़ बाख में थदा थी ठरी पिया हुआ ऐं कूकूं सुहाईअ में विञाइजी ख़ामोश थी वयूं हुयूं। हू कुझु सोचे मुर्कियो। मुर्क हुन जे ख़ुश्क चपनि ते फारूं करे उभरी ऐं सुंदर बणिजी वई। पर हुन जा सुकल ख़ुश्क चप ठोठ हुआ, ठोठ ई रहिया। मुर्कण खां पोइ उथियो ऐं पोइ ते मुड़ियो, पर ज़रे तां किरंदे बचो जो उहा ई जोगण हुन सां टकराइजी वई। इन खां अॻु जो ही कुझु चवे, जोगण चयुसि, अवां उहे साॻिया आहियो न जंहिंसां मां कल्ह शाम टकराइजंदे बची हुयुसि? हा, साॻियो ई आहियां जेको सदाई टकराइजी टुकुर थियो हो। मूं राति बि अव्हां खे ॾिठो हो, जोगण चयो। अव्हां मुंहुं मोननि में हणी वेठा हुआ। हुन ख़ाली अखियुनि सां जोगण खे ॾिठो, जेका वारीअ ते साणुसि गॾु विख खणी रही हुई, पर हुन कुझु बि न ॻाल्हायो। अवी राति बि ॾाढा मूंखे बेक़रार ॾिसण में पिया आया, जोगण चयुसि। हुन कंधु लोॾियो, पर कुझु बि न। मूं अव्हां जी तांघ ॾिठी, जोगण चयो। अव्हां ॼण पीड़ा में हुआ। मूंखे वञणो आहे। हुन जोगण जी ॻाल्हियुनि खे जवाबु ॾियण बजाए पंहिंजो रस्तो ॿुधायो। केॾांहुं? जोगण पुछियुसि। ख़बर न आहे। हुन जोगण जा नेण कटोरा ॾिसंदे चयो, वारीअ जो पंधु आहे। जोगण उदास थी पई। हुन मुंहुं ॿिए तरफ़ फेरे वरितो। जोगण हैरत में पइजी वई। के बि लफ़्ज़ जोगण जी निड़ीअ मां न निकिता। जोगण हुन खे पंहिंजे भर में पुठीरो बीठल के पल ख़ामोशीअ सां ॾिसंदी रही ऐं पोइ फिरी संदसि साम्हूं आई। के पल हुन जो मुंहुं चुपचाप ॾिसंदी रही ऐं पोइ जोगण हुन जो मुंहुं पंहिंजे बुक में झलियो। के पल हुन जो चहिरो पंहिंजे बुक में झले चिताईंदी रही ऐं पोइ हुन जा नेण चुमी हुन जे मुंहं मां पंहिंजो बुक कढी छॾियाई। हुन फिख खणण खां पहिरीं बिना ॾिसण जे जोगण खे चयो, जोग जो जमाल वारीअ जे पंध में आहे। जोगण हुन जी ॻाल्हि सम्झी वई त चयाई, जमाल जो कमाल रतीअ जी रिहाण में आहे। हुन जोगण खे ऐं जोगण हुन खे हसरत सां ॾिठो। पोइ ॿिए पल ई अॻिते वधी वियो पेचरे ते, जेको भिट तां हेठि लथो थिए वारीअ में।